शाम में मत निकलहू, नवटप्पा लगे हे। अगर निकलहू तो कांदा ला धरहू। हाँ मेरी जान। आजा हो गोरी तोर नाव लगा दौं, ये मोर सारी उमर। आजा हो गो। अतना घाम हे, अगर मोर जगह हेलीकॉप्टर रहतिस ना, तो मैं सूर्य जगह जाके नवरत्न तेल लगातेंव, तो मस्त ठंडा ठंडा हवा आतिस। अबे साले, एला काय बर ओढ़े हबे? अबे साले, अगर फ्रिज में बाटल ला करते बिना ठंडा हो जाथे, उसने महूँ कथरी कंबल ला कर दे, ठंडा हो जाथे। काय ओढ़े हबे? ठंडा तो नहीं लागत हे, मगर सोलहाय आमा कस जरूर लागत हे। वो सब ले छोड़ जी, ते मोला काबर बुलाए हे? साले, तो उतना घाम में एक गोदरी चादर लगा के ये दे, मैं एक ठीक छुटी बीड़ी धर के आया हूँ। चल, आधा आधा मारथन। हो बता देंगे तने तेरे दोस्त तेरे मित्र। ये झूठी बीड़ी बात करत हवे। साले, मैं एको ठन नहीं धरे हूँ। तो धरे नहीं होता, मोला काय बता हबे? ये धरे नहीं होता, आधा मार। चंदा रे, तेरे मोर चंदा, बन जा मोरे दिल के रानी। वो तोर भाई वे, भाग रे। वो तोर भाई ये रे, भाई ये रे। बचन पे, हाय, थक लाग गे साला। साला मन अतना बुता करवाथे कि भैंसा सन करिया हो गे हूँ पूरा। फेयर लवली लगाना ना। अबे, फेयर अबली नहीं होय, फेयर लवली होथे। बहुत लगा डारेंव 1 किलो, तभी कुछ काज नहीं करी। जी, मोला भोरहा हो गे रहिस। गर्लफ्रेंड ह कइसे कहाथे? होला। नहीं, नहीं, गुपचुप खा डालबो, कहाथे उसने। गुपचुप खाबे, जाके उहाँ बर्तन मांजते। अरे, एको झन गर्लफ्रेंड नहीं है। मत रो भाई, मत रो। मैं तो एक डौकी सेट कर देथों। वो जगह नहीं है। हाँ, तो टेंशन मत ले, टेंशन मत ले। वो जगह आमा पेड़ का डेरा वाली मन रथे, हाँ, तो एकदम कर दूंगी टूरी, बिट्टी। डीजे लल्लू।